से नहीं जा चाहत कि ओहिरा से कइले बानी जीवन में सुन लेगो ऋतु जी तारे के बात सिखा देते नहीं पैसा सगरो मंगी हो ये तार नौकरी बा ड्यूटी बा लेकिन दोस्ती और समाज जे मनले बा ओकरा से कभी मुंह मत खुली हो जीवन में सिखा देते नहीं बात सीखो हमने से आज ही सोनू भैया बचपन से ना मिल रही तो हम उतना फेर में ना रहती चंदन के कह दिले रहती अंजनी चाचा के कह दिले रहती कहनी है भाई कलाकार लोग बा हमार बात रख के आ जाला ओइसन कलाकार के हम देखल ना चाहिए जे कलाकार के भी बात ना माने जे 2-4-5,000 खातिर मुझ खोल लेला आज उहे बाकी आज के बाद हम ई क्रिया खाते नहीं कि सोनू भैया से बोला चली रही कि कई गो बिया हमार कटल ये हमू नहीं बता सकते खाली एक आदमी के चलते सब जान सकी हो ही टाइप के होइए सब यही से सखी अरे जननी जे सैया कवैया हवे फुहर पत्तर गीत गावे छछन करे जा हमरा और सोची न जब जा ओ लड़की के मन में दूसर बात नहीं है हमरा के कुछ कि छछन करे जा ओकरा बाद लगातार हमने के तीनों आदमी कह दी एगो खाली कह लेवे तो ना तो मन के सपना मन में रह जाए खुदे सुनल चाहत आ छोड़ो ना कहीं कहीं का कहीं कपार तो फाटतिया अरे की आज हो पहिला मिलनवा अरे मिलल सजनी के सजनवा चंदन हमू गानी एक कभी हमारी अंग अंग गुलाब वाह नियन खिलाल बा बदनवा ए भाई हम बैठी की पिटाई सोनी सोनी भगवान अरे जन बिहान हो खदी आज अरे कुरान खेली खेली रानी रजैया चलो बात हो चलो का करबे करे में थर्मस में गरम पानी नहीं खे मिलल दुखी हुआ आलू भरल मकुनी नियन देही को आलू भरल मकुनी आओ बोलाई चंदन बनी के बेसरा राजा जी हमारा अमित सिंह जी बलिया जिला से आइल बानी भैया के स्वागत करो लड़के कहते कि राजा जी बहरा बाड़ो हमार जीवन के हाल का होई तू बैठल कहने कहो दूसरे के खींच तोहरे पर 2-4 फट दे के उतार दे देवरा बाबा चा भसुरा बाबा काचा जाड़ के जुगाड़ जो है मारे के हुआ घर परिवार से बचाई के नजरिया गोरिया के धोई के भरया गोरिया गोरिया के धोई के भरया गोरिया के धोई के
चढ़ली जवनी सब नहीं चढ़ानी जवानी चढ़ानी तो कुछ गाओ आज म्यूजिक के वही के नहीं कमे समय में गा के बैठ एगो गाना आपके हमके अच्छा लगला अति सुंदर कलंजनी चाचा के कि दूर जाए कवना करा के गइला कवन करा के तू तो गइला बहारवा ए राजा अच्छा ए पिया कि कवना करा के तुमको देखत रहो हाँ जी तुमको पार होले रे छपरा और से सुनो भैया एको बजे रात के फोन तोहरे भेज जाई चंदन बाबू जिंदगी में जितना रुपया कमाई है सम्मान कमाई है रुपया मत कमाई बाबू इहे कमाई बन जे भैया आज तक। सही बात किया पर घुमाई तरह स्कॉर्पियो पर घुमाई तरह यही काफी है। कोई प्रणाम कर दे ही बाकी हाँ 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 रुपया पैसा तो कोई क्या नहीं। बात? का- जय हो जय ये हो गाना खानदानी लगा गावत था सुनाई थे अपना क्या बात बाबा। है अरे जे करे से लोभ कइलू